तुकारी। आज जे लोकुर आपणे ऊपर उपकार छ, आज गुरुरायारो फार उपकार छ आपणे महाराज लोकुर ऊपर। अन वो गुरु जना मंत्र उपदेश जना ये नरदेह माईरो अंधकार चले जावच आणि वोर माई प्रकाश वे जावच, प्रकाश वे जावच। आणि ऊ महाराज केरावच, महाराज कसे करता केरो छे, एक सुंदर दृष्टांत छे, ध्यान देन सांभळो, तमारा आयुष्य माई कामेन आय। लक्ष देन सांभळो, एक जागा असो वेगो, सेना महाराजेन जको एक भूत प्रसन्न वेगो, भूत। आणि ऊ भूत प्रसन्न वेगो जना सेना महाराजेन केलागो, देख केलागो, म तोन प्रसन्न वेगो छू, तोन काई मांगेर छ मांगल। जना सेना महाराजेन वाटो, भूत प्रसन्न वेगोच केलागो। पण अब मन काई नको केलागो, धन दौलत संपत्ती काई नको, पण मन एकच वात कर, मन संतेती भेट घाल द, संतेती भेट। जना भूत रेन केलागो, ए सेना, अरे मन जर संत जर कळतो न म संतेन जर भेट घालतो तो म भूत होतो काई केलागो। पण कोनी, काईतरी दुसरो मांग, दुसरो। सेना महाराज केलागो, मन दुसरो काई चायनी, मन फक्त संतेर भेट चावच, भेट। जना भूत वोन केलागो, देख केलागो, तोन संतेर भेट चायनी। ये नंदीर माई, नंदी छ केलागो, यमुना नंदी छ न वोर माई केलागो, साधु संत वत आंगोळी स्नान करेन आवच, वाटेन आवच, तू वो वाटेर ऊपर बेसजो, वाटेर ऊपर। ई वात खरच, म वाटे बेस जाऊं, पण म साधु संत कू वळकू केलागो। संत कू वळकू, वोर माई कुणसो गण छ करन वळकू? जना भूत वोन केलागो, देख केलागो, तू हातेर माई एक आंबार फाटी लेल आणि आंबार फाटी लेताणी वो रस्तार ऊपर हुबर जाय आणि जना कोई आंगोळी करेन आये, जना वोन केरो हाई फाटी कसेर छ? ऊ जर केदिनो आंबार छ, तो तू केरो जांभूर छ करन। ऊ जर केलागो, ए काई बोलरो छी रे, ई आंबारच छ, तू लिंबेर छ करन केरो केलागो। आणि ऊ जर वाद घाले लागो तो ऊ महाराज छेनी, संत छेनी, संत। ई वात ध्यानेर माई सेना लेलदो आणि वाटेर ऊपर आंबार फाटी लेताणी हातेर माई बेसगो, हातेर माई। भक्कमचे लोक आये आणि वो सेना महाराजे सोबत लढाईन उठे कोई वाद करे लगे। कारण का ऊ केरो जको वात खरच, पण संत छ जको वाद घालेनी, वाद घाले। आणि वोज वाटेती दत्ता महाराज, दत्तात्रेय महाराज आंगोळी करताणी चलाव आणि वो दत्तात्रेय महाराजेन सेना महाराज कच, महाराज, ई फाटी कसेर छ, फाटी? दत्तात्रेय महाराज सरळ केदनी, ई आंबार छ केलागो। ए, काई वात करो छी का? ई आंबार छेनी, ई जांभूर छ, ई जांभूर। दत्तात्रेय महाराज वोती वाद कोनी घालो, तू जांभूर केरो छी नी, वात खरच केलागो। तू जे कीच जकोच, तू जको छ, जे कीच जको। कारण संत वोन कच, अन संत जर वळकेर हो तो जो संत वाद घालच, ऊ संत छेनी, महाराज छेनी, महाराज। ई वात हमेन जते तोणी कळेनी। पानी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाया वैसा, जिसमें मिलाया। याडी रे सोगन, बापेर सोगन। हलाली दलाली, महाराज लोक दलाली करे, बळदेर दलाली करे, गावडीर दलाली करे, भेसेर दलाली करे, बोलेर माई देखो कतरा चर्चा छो। इतर लोकून तम देखो, वो बोले के नी बोले? करतानी असे साधू करती, असे महाराजे करती आपण छेटी रिदो, छेटी। आज असे महाराज समाजेन कुणसे दिशान ले जाणे तो वोर विचार हम तरुण पीढ़ी करेन चाय, तरुण पीढ़ी करेन। हमेन तो अब आछे भजन आवडेनी, हमेन नाच, नकल, मुकाबला आवडच, मुकाबला। पण वो मुकाबला माईती समाजेन काई दिशा मळी, येर विचार करेर गरज, विचार करेर।